ज़रूर हुआ। असी उन मायूसी के ख़त्म करण लाइ सिंध टीचर्स कोऑर्डिनेशन कमेटी जे सां ताउन करे उन्हनि जी महिरबानी आहे जो हेॾो वॾो प्रोग्राम अरेंज कयो आहे इन्हनि नौजवाननि जसुराणा आहिनि। त उन मायूसी खे ख़त्म करण जे लाइ त ऑफिसर्स तव्हांखे पेनल्टी बि ॾियनि था, पेनल्टी सां गॾु तव्हांखे एप्रिशिएट बि करे सघनि था त तव्हां जेकॾहिं तव्हांजी परफॉर्मेंस सही आहिनि, तव्हांजा जेको आहे सो कारकिरदगी सुठी आहे त तव्हांखे असां मुख़्तलिफ़ एवॉर्डनि सां रिवॉर्डनि सां नवाज़े बि सघूं था। हत्ता के मूं यारमोहन खे अकेले खे काफ़ी तहफ़ुज़ात बि आहिनि इन पेनल्टीज़ ते। काफ़ी हद ताईं डायरेक्टर साहब इंसाफ़ जी तक़ाज़ा त पूरी कई आहे, पर कुझु जंहिं ते उनजा ख़दशा बि त उते इंसाफ़ जी तक़ाज़ा पूरी न थी सघी आहे। मां उम्मीद आहियां त अॻिते हली इंसाफ़ जी तक़ाज़ा बि पूरी कई वेंदी। मसइलो छा आहे, हिते अचूं था पेनल्टीज़ जी जेको प्रोसीडिंग आहे। मोहतरम मोरे साहब खे मां गुज़ारिश कयां थो त मुंहिंजो इहो अर्ज़ु गौर सां ॿुधनि, जीअं अॻिते आला अख़्तियारनि ताईं पुॼाइनि बि। त सिंध सर्विस रूल्स मुताबिक़ कंहिं बि जुर्म जी हिकु सज़ा हूंदी आहे। पाकिस्तान जे आइन मुताबिक़, पाकिस्तान पेनल कोड मुताबिक़, फौजदारी कानून मुताबिक़ कंहिं बि कलम जी हिकु सज़ा हूंदी आहे, हिकु जुर्म जी हिकु सज़ा हूंदी आहे। मूंखे ॾुख ज़रूर आहे त हिते असांजे उस्ताद खे हिकु सज़ा न 5 सज़ाऊं मिली चुकियूं आहिनि। पोइ बि असां जंहिं हालत में ड्यूटी कयूं था उन हालत में बि पोइ मां अचां थो। पहिरीं ॻाल्हि इहा त साईं जन उन प्रोसीडिंग जो पूराव छो न कयो। असुल में सिविल सर्वेंट रूल्स मुताबिक़ जॾहिं तव्हां जॉइंट प्रोसीडिंग कयो था त हिक खां वधीक 5 खां वधीक प्रोसीडिंग कयो था कंहिं बि इन लाइ जॉइंट इंक्वायरी में, त उन कैटेगरीअ जा 2 माण्हू तव्हांखे बि उन प्रोसीडिंग में विहारणा आहिनि। को बि माण्हू तव्हां न विहारियो आहे, को टीचर सोरे स्केल जो न विहारियो आहे। तव्हां ख़ुदि पेनल्टियूं ॾिनियूं आहिनि, बंदि कमरनि में ॾिनियूं आहिनि, पाण में ऑफिसर्स ॾिनियूं आहिनि। ख़ैर इन जी शुरूआत वरी उतां बि थिए थी। असां वटि डिस्ट्रिक्ट ओवरसाइट कमेटी आहे जंहिंजो चेयरमैन डिप्टी कमिश्नर साहब आहे। हिकिड़ी मीटिंग में मां अॻिले डिप्टी कमिश्नर साहब खे चयुमि त साईं ही डिस्ट्रिक्ट ओवरसाइट कमेटी आहे जेका उन में असांखे बि मेंबर कयो। कुझु टीओस असांजे गैर तसली तव्हां वटि पेश कनि था, असांजे मौक़िफ़ खे सही पेश नथा कनि। छो जो कॾहिं बोर्ड जे थ्रू उस्तादनि खे वर्बल इंस्ट्रक्शन ते ॿिए स्कूल में मोकिलियो पियो वञे, कॾहिं डिप्टी कमिश्नर जे चए ते ख़ुदि वर्बल इंस्ट्रक्शन ते मोकिलिया पिया वञनि, कॾहिं टीओस बंदि स्कूल खे खोलण लाइ आरज़ी तौर तां वञो बाक़ी पर जॾहिं डिस्ट्रिक्ट ओवरसाइट कमेटी जी गॾिजाणी थिए थी उते असांखे मुतल्लिक़ा टीओस डिफेंस नथा करे सघनि, प्रोटेक्ट नथा करे सघनि। मूं गुज़ारिश इहा कई त असां पंहिंजो केस पाण विढ़ंदासीं। पोइ हिते हुन चयो त रूल्स में कोन्हे। मूं चयोसीं रूल्स में कोन्हे, तव्हां डिप्टी कमिश्नर खे इहो अख़्तियार आहे, तव्हां एज़ाज़ी तौर तव्हां असांखे विहारियो, भली पूरी डिस्ट्रिक्ट मां असांजो हिकिड़ो माण्हू विहारियो, भली पूरी डिस्ट्रिक्ट मां असांजे डिस्ट्रिक्ट जे कंहिं उहिदेदार खे विहारियो, त असां इहा शइ ज़रूर कंदासीं त हिन उस्ताद खे काॾे मोकिलियो वियो, हाणे छो इनखे इन जुर्म जी सज़ा मिले थी। काफ़ी अहिड़ा माण्हू आहिनि जिन खे पेनल्टीज़ मिलियूं, उन न कई जुर्म जी बि सज़ा काटी आहे। वरी पेनल्टीज़ ते अचूं था।